गावना के दिन कहानी के धरवावत हो। अच्छा तनी देखा ना जे पंडित जी से पूछा जे ए मर्द बुढ़ाई जाता रहो गावना घर के लोग ना कराई ना करावता तो मिसिर जी से पूछल जाओ हाँ जो कब दिन पड़ो तो हम गावना के दिन धरवा देता नहीं पंडित मिसिर जी से कह के। हाँ चलो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। प्रणाम प्रणाम। तनी देखल ना जाओ इनकर गावना के दिन कब पड़ता। गौना के दोन तो अगहने में बहने कहाँ दिन पड़ी। तो तनी देखी ना पता रहो में जो कब पड़ता। अगहन में पड़े के चाही। कमना पेच में बा अगहन तो दे दी कामना पेच में बा 15 दूना 32, 16 दूना 34, 8 28 64, 9 नहा बह गईल। हाँ 11वां पेच में बा। अच्छा ठीक है। दिन पड़ता जनी जजमान जी सुके सुके 8 जुमा 9 तंका एमे सरसाती के ग्रह बा। तंका एमे कुछ ग्रह सतावता तो माने एकरा के बदले के पड़ी। सुके सुके 8 जुमा 9 सुख शनिचर तारा मंगर के भिनसारा सुख के तोहरा मंगर के हमारा एक दिन घर बदले के पड़ी ग्रह हट जाई।